बलरामपुर म युवक युवती के हत्या के विरोध म स्थानीय ग्रामीण मन ह राष्ट्रीय राजमार्ग ल करिन चक्का जाम। दोनों डहार ले रुकिस गाड़ी के आवाजाही। पुलिस के आश्वासन के बाद समाप्त होइस प्रदर्शन। झारखंड से लगे सीमावर्ती जिला बलरामपुर में लगातार अपराध के घटना के बाद यहां ग्रामीण मन में काफी गुस्सा और नाराजगी देखे बर मिलत हे। ऐसे ही आपराधिक घटना के विरोध में आज राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 343 में ग्रामीण मन चक्का जाम करिन। नगर के प्रमुख चौराहा मिशन चौक और चांदो चौक में भी लोगन मन चक्का जाम करके पुलिस और प्रशासन से मांग करिन कि जिला में जौन अपराध की घटना लगातार बढ़त जात हे, ओला रोके बर अब कठोर कार्रवाई करना जरूरी हो गए हे। ये जाम के सेती राष्ट्रीय राजमार्ग में दोनों तरफ गाड़ी के लंबा कतार लगे रहिस हे, जेखर से काफी देर तक के आवागमन रुके रहिस हे। शहर में चक्का जाम ला देखत पुलिस बल भी बड़ संख्या में तैनात कर दे गे रहिस हे, जेखर से कोनो अप्रिय घटना झन हो सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।